रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ख़वातीन व हज़रात, मैं बुखारी मैरिज सेंटर से हैदर बुखारी बात कर रहा हूँ। हमारा इदारा अल्हम्दुलिल्लाह गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान से रजिस्टर शुदा है और हज़ारों मुल्की और गैर मुल्की रिश्ते करवा चुका है। उम्मीद है कि आप सब लोग खैरियत से होंगे। ख़वातीन व हज़रात, आज जिस अहम टॉपिक पे मैं आपसे गुफ्तगू करना चाहता हूँ वो आप सब लोगों के लिए बहुत अहम टॉपिक है और हमारे मुआशरे का सबसे बड़ा बिगाड़ है। आज की मेरी वीडियो जो है वो मैं सेकंड मैरिज के लोगों के लिए बता रहा हूँ कि सेकंड मैरिज में लोगों को किन किन मुश्किलात का सामना करना पड़ता है, सेकंड मैरिज की रीज़न क्या होती है, सेकंड मैरिज लोग क्यों डाइवोर्स की और खुला की रेशो में क्यों इजाफा दिन ब दिन हो रहा है। तो इसमें सबसे पहले तो ये है कि हमारी तवक्कुआत एक दूसरे के साथ बहुत ज़्यादा होती हैं। यानी अगर लड़के वाले हैं तो उनकी तवक्कुआत लड़की से बहुत ज़्यादा होती हैं। अगर लड़की वाले हैं तो वो लड़के वालों से बहुत ज़्यादा तवक्कुआत कर रहे होते हैं। इसमें सबसे पहली मेरी ये आपसे गुजारिश है कि अपनी तवक्कुआत को कम करें। चाहे आप लड़की वाले हैं चाहे लड़के वाले हैं, पेरेंट्स को ये चाहिए कि वो 50% को रखें किसी पे भी, कि अगर 50% भी हमारा इसमें हो गया, मकसद पूरा हो गया तो होगा। लेकिन अगर 100% उस पर वो एग्री हो जाते हैं, आपकी तवक्कुआत पूरी हो जाती हैं, उसमें आपको ज़्यादा खुशी होगी। लेकिन अगर 100% आप तवक्कुआत पूरी रखते हैं और 50% आपकी तवक्कुआत उस पर पूरी उतरती हैं, चाहे वो लड़का हो या लड़की हो, तो उसमें आपको अफसोस होता है, दुख होता है। लिहाजा सबसे पहला पॉइंट तो ये है कि आप अपनी तवक्कुआत को है कम करें। दूसरी इसमें जो सबसे अहम रोल है वो माँ का है। चाहे वो बच्चे की माँ है चाहे बच्ची की माँ है। बच्ची की माँ खास तौर पे मैं उनसे एड्रेस करूंगा कि जब आप अपनी बच्ची को अपने घर से रुखसत करते हैं तो उसको मेंटली तौर पे आपने इतना प्रिपेयर करके भेजना है कि देखो बेटा, आपने अपने माँ बाप के घर इतना टाइम गुजारा है, अब आप अपने ससुराल में जा रहे हैं तो वहां पे आपको ये माहौल नहीं मिलना। माँ बाप के घर में आपके लाड प्यार, आपकी हर चीज बर्दाश्त होती है, लेकिन ससुराल के घर में ये चीजें बर्दाश्त नहीं होती। घर में माँ बाप के घर में बच्ची जो है वो शहजादियां होती हैं, शहजादों जैसी जिंदगी बसर करती हैं। लेकिन ससुराल में उनको, खुदा ना खास्ता मैं अगर वो गलत कहूँ तो मुझे माफ़ कर दीजिएगा, मुझे ये अल्फाज कहने नहीं चाहिए, लेकिन हकीकत पे मबनी है जो मैं आपसे शेयर कर रहा हूँ। उम्मीद है कि आप मेरी हौसला अफजाई करेंगे कि माँ बाप के घर में बच्चियाँ शहजादी होती हैं और ससुराल के घर में बच्चियाँ नुकरानी होती हैं। नुकरानियों से मेरी मुराद वो मासियाँ नहीं हैं जो काम वाली होती हैं, बल्कि उनको हर काम काज करना पड़ता है और टाइम पे करना पड़ता है। यानी कि माँ बाप के घर में अगर उसने खाना बनाना है, उसने लेट भी बना दिया है तो कोई इशू नहीं है, लेकिन ससुराल के घर में इन चीज़ों का ख्याल करना पड़ता है। इसके अलावा बहुत छोटी छोटी चीज़ें हैं, यानी कि आप बच्ची वालों की तरबियत और फिर बर्दाश्त का वादा एक दूसरे के साथ। यानी आप ये देख रहे हैं कि आपके साथ घर का माहौल और ससुराल का माहौल में कितना डिफरेंस आ रहा है, उस पर कंप्रोमाइज़ करना, टाइमिंग को देखना। ये अगर आप जॉब कर रहे हैं तो आपके और मसाइल हैं, आप हाउस वाइफ हैं तो आपको और मसाइल हैं। हर घर के अपने मसाइल होते हैं, जिस तरह कहा जाता है कि हर घर की अपनी कहानी होती है। बहरहाल मेरे पास तो बहुत सारे केसेस आते रहते हैं, लोग मुझसे अपने घर के मसाइल शेयर भी करते हैं। तो मेरी उनसे यही एडवाइस होती है कि आप जितना मैक्सिमम हो सके एक दूसरे के साथ कंप्रोमाइज़ करें। अगर आप अपने ससुराल के घर में जब तक हैं, आप कॉम्प्रोमाइज़ करें जितना बर्दाश्त कर सके। तो बात आपने 50% करनी है, लेकिन कॉम्प्रोमाइज़ आपने 110% करने हैं, बल्कि 200 तक कोशिश करनी है कि आप कॉम्प्रोमाइज़ करें। हाँ, उसके बावजूद अगर आप ये समझते हैं कि आपका गुजारा नहीं है या आप मज़ीद सर्वाइव नहीं कर सकती, आपके उसके बाद फिर आपने ये डिसीजन लेना है, क्योंकि ये बहुत बड़ा डिसीजन है। आजकल तो इसको बड़ा मामूली समझा जाता है, लेकिन पहले दौर में ये कहा जाता था कि जब खुदा ना खास्ता, अल्लाह ताला मुझे माफ़ करे, ये ऐसी गलीज गाली से भी बदतर है
کہ طلاق جیسا لفظ کہ کسی کے منہ پہ آئے تو آسمان ہل جایا کرتے تھے، لیکن آج کل ہمارے معاشرے کی یہ روٹین بن گئی ہے کہ خلا اور طلاق کی ریشو بہت زیادہ بڑھ گئی ہے۔ اس کی دوسری جو ریزن ہے وہ ہے لو میرج کی۔ تو جب ہمارے بچے بچیاں لو میرج کرتے ہیں اس وقت ان کے دماغ پہ ایک جنون طاری ہوتا ہے کہ شاید یہ ساری زندگی ہی میرے ساتھ اس کا اتنا اچھا سلوک ہوگا، ساری زندگی میں شہزادی بن کے رہوں گی، بڑے بڑے گھر گاڑیاں کوٹھیوں کے خواب دکھائے جاتے ہیں، لیکن وہ ایک خواب کی حد تک ہوتے ہیں، چند دن کی چاندنی ہوتی ہے، اس کے بعد پھر اندھیری رات ہوتی ہے کہ اس میں پھر وہی بات آ جاتی ہے کہ توقعات ایک دوسرے پہ بہت زیادہ لگا لی جاتی ہیں، لیکن ان توقعات پہ انسان پورا نہیں اتر پاتا، کہ جس کی وجہ سے خلا کا جو قانون ہے وہ میں اپریشیٹ کروں گا جنرل پرویز مشرف صاحب کو کہ انہوں نے خلا کا قانون بنایا۔ اس سے پہلے کیا ہوتا تھا کہ مرد انتقامی کارروائی کرتے ہوئے یہ کہتا تھا کہ میں اس کو بھی طلاق نہیں دوں گا اور میں اور بھی کر لوں گا، کیونکہ مجھے اسلام نے اجازت دی ہے کہ میں 4 شادیاں کر لوں، لیکن عورت کے لیے یہ ہے کہ جب تک وہ ایک خامد سے خلا لے کے یا طلاق لے کے فارغ نہیں ہوتی وہ دوسری شادی نہیں کر سکتی۔ تو برال جنرل پرویز مشرف نے کہا کہ ٹھیک ہے، جس طرح مرد کو حق ہے طلاق دینے کا، اس طرح عورت کو بھی حق ہے کہ وہ خلا فائل کر سکتی ہے۔ تو آج کل جو ہماری عدالتوں میں کیسز کی سب سے زیادہ ریشو جا رہی ہے وہ خلا کے کیسز کی جا رہی ہے، اور اس میں بھی بہت سارے مسائل ہوتے ہیں، عدالتوں میں جانا، پھر یونین کونسل کے چکر لگانا، پھر خدا نہ کرے کہ کسی کو اس اذیت سے گزرنا پڑے۔ اللہ تعالیٰ سب بچیوں کے نصیب اچھے کرے اور سب بچوں کو اپنے گھروں میں خوش و خرم رکھے۔ برل یہ میری آپ لوگوں سے ایڈوائز ہے، تجویز ہے، ریکویسٹ ہے کہ آپ لوگ جتنا کمپرومائز ہو سکتا ہے وہ کمپرومائز کریں، اس سائڈ پہ نہ آئیں۔ خاص طور پہ وہ خواتین کے جن کے بچے ہیں ان کے لیے تو بے حد مسائل ہیں، اور مرد کے لیے تو مسئلہ نہیں ہوتا، مرد تو بچے اگر اس کے 4 بھی ہیں تو وہ اس کو دوسری بیوی مل جائے گی، لیکن کسی عورت کے اگر بچے ہیں تو اس کو آگے شادی کرنے کے لیے بہت سے مسائل کا سامنا کرنا پڑتا ہے۔ کسی مرد کی ایسی نیچر، بہت کم مرد میں نے دیکھے ہیں کہ جو اگلی کے بچے بھی سنبھال لیتا ہے اپنے، بے شک اس کے 4 بھی ہوں۔ تو لہٰذا آپ لوگوں سے میری یہ گزارش ہے کہ اپنے اندر تحمل پیدا کریں، برداشت پیدا کریں، اور اس سائڈ پہ نہ سوچیں، اس سائڈ پہ نہ آئیں جتنا میکسیمم ہو سکتا ہے۔ ہاں اگر نہیں آپ کا کوئی سسٹم ایسا بن رہا، آپ نے انتظار کر لیے 6 مہینے، سال 2 سال تک انتظار کر لیے، کوئی آپ کو نہیں نظر آ رہی کوئی ایسی امید کی کرن، تو پھر آپ کا رائٹ ہے وہ آپ لیں، لیکن کوشش یہ کریں کہ اس سے بچیں۔ امید ہے کہ میری یہ ویڈیو آپ کو پسند آئی ہوگی، اور اگر یہ ویڈیو آپ کو پسند آئی ہے تو آپ اس کو شیئر اور لائک ضرور کریں۔ اگلی ویڈیو کے ساتھ پھر انشاءاللہ آپ سے ملاقات ہوگی۔ خدا آپ کا حامی و ناصر ہو۔ والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔